वर्णानाम् अर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धाः स्वान्तस्थमीश्वरम्। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवरकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। बोले सद्गुरुदेव भगवान की जय। यज्ञ भूमि भारत के पावन कोरा म बसे हमर पावन महतारी छत्तीसगढ़ के अंतर्गत पावन ग्राम निजदा। अउ आज हर साल के अनुसार यहू साल मातृ नवमी के पावन आयोजन पितर श्राद्ध के हर साल सुने बर आंव प्रत्येक वर्ष, ते साल सौभाग्य मिलिस कि कम से कम भगवान के चरित्र ला सुना सकंव, बोल सकंव, वाणी ला तृप्त कर सकंव। पग पवित्र तीरथ भ्रमण, कर पवित्र गौदान, मन पवित्र हरि भजन ते होत सदा कल्याण। पुनः एक बार सबला अचरा में मया, अंतस में दया के भाव रखिए। समस्त महतारी मन ला, नौजवान ऊर्जावान संगवारी मन ला जय भारत माता। मानस मंडली के संचालक रहिस एक समय में ब्रह्मलीन गुरुदेव श्री रिखीराम सेन जी, ये गांव के पावन माटी, बुजुर्ग सियान मन ला, गांव के गौंटिया ठाकुर देवता शीतला महामाया ला सादर प्रणाम करत, एक अकिंचन ल मिले हे सौभाग्य राम कथा केहे के। राम कथा ला आप सब जानत हव, अभी दंगल चैनल चलत हे, अभी संस्कार चैनल के हिसाब लगाए रहे हो, लेकिन दंगले में प्रयास करहूं। उत्तरकांड के पावन प्रसंग चार जगह चर्चा होए हे महतारी हो। एक ला भक्त हर ज्ञानी ला कथा सुनाए हे, गरुड़ महाज्ञानी गुणराशि, हरि सेवक अति निकट निवासी। राम भगति पथ परम प्रवीणा। ये काकभुशुंडी हे। काकभुशुंडी ह अपन जीवन ला धन्य बतावत हे, अपन जन्म ला धन्य बतावत हे, अपन योनि ला धन्य बतावत हे। ये जगह के पावन प्रसंग हे कि पाट कीट ते होई तेहि तै पाटंबर रुचिर, कृमि पालई सब कोई परम अपावन प्राण सम। ये सोरठा हे। तो प्रत्येक जीव ला अपन देह के प्रेम रथे, देह के हम सब ला प्रेम हे। आज मातृ नवमी के पावन अवसर हे। धन्य हे वो महतारी जेन मोला जन्म दिस, अउ इही मानस क्षेत्र में भेजे के विरोध करिस मोर पिताजी ह पांचवी क्लास के समय गुरुजी। तो मोर महतारी हर सहयोग करिस मोर, मोर पिताजी से विरोध करिस कि ये क्षेत्र में कुछु नहीं मिलने वाला है। साथ ही साथ प्रणाम करंव गुरुदेव दुबे महाराज ला, जेकर कृपा मिलथे। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग, मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। हास्य विधा चलत रहिस और हास्य विधा के ज्यादा पक्षधर नहीं हंव, प्रयास करहूं। आदमी अनेक योनि हवय, 84 लाख योनि, पेड़ के योनि, कृमि के योनि, मनुष्य की योनि, अंडज, पिंडज, उद्भिज, जड़ज, ये चार के अलग-अलग भाग बांटे गए हे। तो कीड़ा कीड़ा में भी अंतर हे। पाट कीट ते होई तेहि ते पाटंबर रुचिर। जेन जीव ला जेन योनि में जन्म मिले हे, ओला वो शरीर से प्रेम हो जथे। कोसा के कीरा होथे, कोसा के कीरा हर उही देह ला पसंद करथे। कीड़ा कीड़ा में अंतर हे। कोई कोई कीड़ा के मल ला सेवन करथन, ध्यान जाहू, कोई कोई कीड़ा के जेन मल हे, अपशिष्ट पदार्थ हे, ओला सेवन करथन। बैक्टीरिया होथे, दही जेला जमाथव आप सब ह, वो बैक्टीरिया के जब तक प्रक्रिया ह पूरा नहीं होही, तब तक वो दही ह दूध से दही नहीं बने, खराब नहीं होय। अउ खराब होही मतलब वो कीड़ा के मल से पार होके, मल से। तेकर बाद दही जमही, दही से मही मंथन होथे, मही से घी, ये सब निकलथे। तो कीड़ा के मल ल ही सेवन करत हन, कोई कीड़ा के उल्टी ल घलो पीथन हमन। पाट कीट ते होई तेही ते पाटंबर रुचिर। मधुरस, मंदरस कइसन नहीं महतारी हो, मंदरस, वो ह फूल के रस ला चुहक के वो छत्ता में अउ उल्टी कर रथे। प्रयास करहूं, मोला हास्य विधा नहीं आए, लेकिन उल्टी ला पीथन हमन ओकर, मधुरस के। कीड़ा कीड़ा में अंतर हे, नाली कीड़ा बजबजात रथे, सब झन जानत हव, जानवर मर गे हे, ओकर अंदर जे कीड़ा आथे सड़ाने वाला, वहू कीड़ा च हे। पेट में हर जगह कीड़ा हे, धान में घलो कीड़ा हे। कतनो जीव हत्या नहीं करत हो कहाथे। हमर दवाई वाले भैया बैठे हे बाजू में, कृषि परामर्श केंद्र गोइंदा में। तो कहीं ना कहीं जीव हत्या नहीं करेन कहाथन, लेकिन किसान के सहयोगी कीड़ा भी हे खेत में, तब विरोधी कीड़ा भी हे, तो ओला मारना जरूरी हे, नहीं फिर किसान बर्बाद हो जाही। कीड़ा कीड़ा में अंतर हे। पाट कीट ते होई, तेही पाटंबर रुचिर। ये काकभुशुंडि जी महाराज कहाथे भक्ति के घाट में। एक भक्त हर ज्ञानी ल कथा सुनाए हे, ज्ञान और ज्ञान के घाट में भगवान शंकर, माता पार्वती, भगवान शंकर विश्वास हे, माता पार्वती श्रद्धा हे। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। एक कर्म के घाट में, जेमे परमार्थी, परमारथ पथ परम प्रवीणा। भरद्वाज जी मुनि परमार्थी, जे कथा सुने हे, कथा पूछे हे, और जाबलिक मुनि परम विवेकी, भरद्वाज राखे पद टेकी। विवेकी हर परमार्थी ला कथा सुनाए हे कर्म के घाट में। तो जेन ला जेन योनि में जन्म होथे, वो शरीर से प्रेम कर लेथे। हम सब ला, आप सब ला ये देह से प्रेम हो गे हे, तेकर सेती ये देह के जब छूटे के स्मृति होथे, अभी अग्नि देवता के एक नाम बताइस स्मृति मस्तक में। आदमी हर, जीव हर तो आहे ते जाहिच, आज नम्मी पितर हे ते जेमन चल दे हे तेकर पितर मनावत हन, अउ आज पोगरी माता मन के दिन हर। तो पृथ्वी पर जिसने जन्म लिया वह अवश्य एक दिन मरता है, जो फलता है वह झड़ता है, जो जलता है वह बुझता है। मानव तो क्या इंद्रादिक भी सर्वदा न रहना पाते हैं, कर्मानुसार 84 में सब प्राणी आते जाते हैं। मानो तो हैं संबंध सभी, मानो तो रिश्ते नाते हैं, अन्यथा अकेले ही प्राणी इस जगह में आते जाते। सब ल जाना हे, लेकिन वो जाए के याद कर करके हमन ये शरीर ला छोड़े लगही, ये शरीर ला छोड़े लगही, ये संसार ला छोड़े लगही। मतलब जे हर जेमे आसक्त होगे, उही मोह हरे। मोह सकल व्याधिन कर मूला, तिन ते पुनि उपजे बहु सूला। हम सब ला मोह होगे हे। तो प्रेम काग भुसुंडी जी महाराज ला एकर सेती होइस हे कि काग कौआ के योनि में ही राम कथा ल पाए हव, ब्राह्मण कुल में भी जन्म ले रहे हव, 84 लाख योनि में, हर योनि में जन्म ले हव, लेकिन वो सब योनि में मोला भटकाव मिलिस अउ जब ठहराव मिलिस तो मिलिस कामे? ये काग योनि में, कौआ योनि में। राम कथा मिलिस तो कामे? कौआ योनि में। तेकर सेती ये कौआ योनि हर, काग के योनि बहुत प्रिय हे मोला। ये कागभुसुंडी जी महाराज कहाथे। अइसे तो कौआ हर मात्र गंदगी के तीर में ही पाथन कौआ ला, अउ कौआ के बोली ल कोई नहीं सुहावय। लेकिन कौआ कथा कहाथे, वृद्ध वृद्ध विहंग तहाँ आए, सुने राम के चरित सुहाए। वृद्ध वृद्ध विहंग तहाँ, वृद्ध वृद्ध विहंग तहाँ आए, सुने राम के चरित सुहाए। सियान सियान चिरई मन आए रिहिस कथा सुने बर, जवान मन नहीं रिहिस हे। भगवान शंकर हंस के रूप लेके कथा सुने बर गए हे। कागभुसुंडी जी के वो कथा वाचन में भगवान शंकर जन, भगवान स्वयं रामचरित मानस के रचनाकार हे, रचिर महेश निज मानस राखा, जानी सुसमय शिवा सन भाखा। तेन हर कथा सुने बर बार बार गे हे। आज थोड़ा बहुत कथा आ जाथे, कथा सुनाए बर जाथन, सुने बर नहीं जान। एक बार तिरता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार गिस कथा सुने बर, जब काग भुसुंडी जी महाराज कथा किस तो हंस के रूप में आहे। काबर? खग समुझे जेमे खग के ही भाषा। चिरई ह चिरई के भाषा समझथे, मरीज ह मरीज के पीरा ल समझथे, चोर ह चोर के बोली समझथे, डॉक्टर डॉक्टर के भाखा ल समझथे। ओकर जेन लिखाए रथे पर्ची में, वो जीवन में नहीं समझ में आए, मेडिकल वाला के छोड़। कौन से कोड वर्ड में? पाट ते कीट होई तेही पाटंबर रुचिर। जेला जेन योनि में जन्म लेके आहे, ओला वो योनि हर जेमे उपलब्धि मिल गे, कुछ मिल गे, उही हर प्रिय रथे। रेशम के कीड़ा उही है, कोसा के कीड़ा हर एक समय तक मांस वाले दिखत रथे, ओकर बाद अपने अंदर एक दुनिया के निर्माण करथे। निर्माण करे के बाद ओकरे अंदर जीथे, हवा पानी कइसे जात होही। लेकिन वो हर जेन आवरण के निर्माण करथे, मतलब वो हरे ममता, अउ वो ममता में वो स्वयं फंस के रह जाथे। जब ममता से बाहर निकलथे तो नया जीवन प्राप्त करथे। अगर ममता से बाहर नहीं निकल पाए, वो आसक्ति से बाहर नहीं निकल पाए, तो उंहचे ओकर मृत्यु होथे। एक मेकरा के जाला होथे, मेकरा कीड़ा, वो हर मेकरा के जाला, मतलब ये परिवार के जतेक माया जंजाल फंसे हे, आप हम सब फंसे हन, तो ओकर निर्माण स्वयं वो मेकरा के कीरा ह करथे। निर्माण करे के बाद जीवन चलथे, चलथे, जीवन चक्र चलथे। एक समय ऐसे आथे कि उही मेकरा के जाल में, अपने जाल में अपने फंस के मर जाथे। इही ममता, इही आसक्ति हे। वइसने हम सब ला हे देह के प्रति प्रेम। प्राण के समान व्यापार करे बर तो सब प्राण के समान पालथे। कृमि पालई सब कोई परम अपावन प्राण सम। किसान मन अब गेंगरवा पालना बंद कर दे हे। सब ये रासायनिक खाद के उपयोग कर करके जेन खेत में गंगेरवा कीरा रहे ना, केचवा कथे हिंदी में, जेन जमीन ला उपजाऊ बनाथे, पोलापन लाथे, ये सब ला मार देथन हमन। यूरिया तो डालना ही नहीं चाहिए ना गुरुदेव, भले नैनो यूरिया डाल सकथन, बाकी पहली के समय में खातू, गर्मी के दिन में खाद, वो गंगेरवा कीरा वाले खाद ला घुरवा के 10 साल, 15 साल वाले खाद ला डालन, ओ समय बीमारी नहीं रहिस हे। आज अउ ज्यादा बीमार हो गए आदमी ह। अब तो 100 रहिस हे, 110, 20, 30 जो भी रहिस पहली आयु हर, अब अवनति के ओर हे। ये विज्ञान के युग हे। अभी जौन उमर हो गए, हो गए, 30 तो पार हो गए, 40 तक जाबो कि नहीं जाबो, का पता। काबर रासायनिक, ऑर्गेनिक, ये सब के उपयोग करत, खाद के, जहर के ही उपयोग करत हे। तो कृमि पालई, काग भुसुंडी जी महाराज बहुत सुंदर बात किहिन कि स्वारथ साँच जीव कहु एहा, मन क्रम बचन राम पद नेहा, सोई पावन सोई सुभग शरीरा, जो तनु पाई भजी रघुवीरा। जे तन ल पाके भगवान राम के सुमिरन कर लेन, वो शरीर ही धन्य हे। मोला तो सौभाग्य मिलिस कौआ योनि, ब्राह्मण घर जन्म लेव, अन्यत्र कई बार भटके हूँ, मैं सब कर डरे हूँ, सब कर मत खगनायक एहा, करिए राम पद पंकज नेहा। कुछ कर चाहे मत कर, सब कर मत, चाहे कुछ करो चाहे मत करो, सबक रमत घलो सुने ल मिलथे। ये सबक हे, अउ सबक रामचरित मानस में कतको जीव ल मिलिस, जेमन विरोध के भाव से आइस, चाहे मारीच हो, चाहे जयंत हो, जेमन विरोध के भाव से आइस। राम विरोधे नहीं कल्याणा, जे राम से विरोध करिस, ओकर जीवन में कल्याण नहीं हे। गोस्वामी जी लिखिन कि राम विमुख लही विधि सम देही, कवि कोविद प्रशंसहि न तेही। कवि मन ओकर प्रशंसा ही नहीं करे, जे राम से विमुख हो गे, राम से दूर हो गे। आज राम के विरोधी सब हे, काम के विरोधी कोई नहीं हे, सब काम के ही समर्थक हे। राम भगति एहि तन उर जामी, ताते मोहि परम प्रिय स्वामी। इही शरीर में मोला राम जी के भक्ति मिले हे, त ये शरीर ही मोला प्रिय हे। नाना जनम कर्म पुनि नाना, किए जोग जप तप मख दाना। मैं सरी कर्म कर डरे हों, सरी कर्म कर डरे हों, लेकिन ये भगवान के भक्ति के अलावा बिनु हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अपेल। वारि मथय घृत होई, बरु सिकता ते बरु तेल। पानी ल मथ के घी निकाले जा सकथे, रेती ल पेर के तेल, लेकिन बिनु हरि भजन न भव तरही। भव सागर से, संसार सागर, भव सागर, अउ ये समुद्र, भव सागर जेन वैतरणी कहिथन, वैतरणी वो हरे जेहर जीवन और मृत्यु के, मतलब ईश्वर और ये मृत्यु लोक, ये दोनों के बीच के जेन पर्दा हे, वही हर वैतरणी हे। त जेन ला जे योनि मिले हे, वो ही योनि में अपन कर्तव्य निभा के चले गे हे। अंगद जी महाराज रावण के दरबार में जाके किहिस कि रावण, जेकर संतान, जेकर वंशज राम काज में लगे रथे, ओकर पुरखा मन स्वर्ग में नाचथे, लेकिन तोर मुंह में कांटा लहुट गे हे, राम के नाम नहीं लेवस। केवट प्रसंग में लिखिस बाबा जी हर कि नाम जपत जव एक बारा, उतरही नर भव सिंधु अपारा। जेन जीवन में राम जी के नाम एके बार ले लिस, वहू भव सिंधु से उतर जही। त कोन हरे ओहर? त गुरुदेव मन बताइस कि रावणे हरे जेन जीवन में एके बार नाम ले हे, बाकी समय तपस्वी, बनवासी, ये सब किहिस। कहाँ राम रण हतौ पचारे, अंतिम समय किहिस तभे ओकर वध होइस। तो रावण हम सबके अंतःकरण में हे, शायद रावण ला पाल के हमू मन रखे हन। हास्य विधा से कड़क विधा म आथे तब सुनने वाला बहुत कम हो जाथे, लेकिन अगर शमशान में गे हन, ये ड्रेस हर जगह बदलत रथे। अभी जन्म विवाह मरण गति सोई, जहाँ जस लिखा तहाँ तस होई। जब मृत्यु होथे ना, आपके हमर महतारी हर जौन सोना चांदी पहिने ना, वोला घर में नहीं निकाली, त शमशान में सब निकाल लिए जाथे। अउ ये रोना कतका बेर चाहिए, वो बात भुला गे हूँ। रोना कतने बेर चाहिए, त ब्राह्मण देवता मन ही बताथे, सुने ल मिलिस, एक ब्राह्मणे देवता बताहे कि रोना ओतके बेर चाहिए जब ब्रह्म के विस्फोट होथे, ब्रह्म फूटथे तब, ये मस्तक फूटथे तब रोना चाहिए परिवार वाला मन। तब तक तो थक जा रथे, त कोन रोही? पचलकड़िया देथन ना, ततके बेर जो ब्रह्म फूटथे, ओतके बेर रोना चाहिए कथे, त सब तो आँखी ल फुलो डरे हे, थक गे हे। ये सब ला इंचे छोड़ के जाना हे, लेकिन जाही तो का, जाही का हमर मन के संग में भगवान के, ईश्वर के भक्ति, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मरकर कहाँ जाएंगे, वो जिधर भेज देंगे हम उधर जाएंगे। बात मानो न मानो खुशी आपकी, हम सब मुसाफिर हैं, एक दिन अपने घर जाएंगे। तो जेन हर जे योनि म जन्म ले हे, उही योनि ला पवित्र बना लेवय। वानर योनि म जन्म ले रिहिस अंगद जी महाराज, लेकिन राम के काज, हनुमान जी महाराज, राम काज लगी तव अवतारा, सुनत भयउ पर्वताकारा, सिंहनाद करी बारहि बारा, लीलहि नाथ जलनिधि खारा। हनुमान जी महाराज जेला मंदिर में हे त बहुत सुंदर पूजा करत हन। अब ये छानी वाले मन अब बहुत कम हो गे, अब काबर प्रधानमंत्री, है ना, आवाज चलत हे। तो छानी कर परवा हर नहीं फूटत हे, कोनो कोनो गांव दिखे ल मिलथे। त सौंहत आगे बजरंग बली के दल ह, त मार के भगाथे। नंदी महाराज ह खेत खार में भी खुसर गे त पिटहीच। और शंकर भगवान के मंदिर में तो गोल गोल घुमात, ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा। त्रिदेव के आरती करथन, एकदम घुमा घुमा के नंदी महाराज के, लेकिन नंदी महाराज सौंहत घर में निकल गे सर्पदेव, तो भगवान शंकर के श्रृंगार में, जेला जेन योनि, कहे के मतलब है अनेक प्रकार की योनि है, भगवान शंकर ला सांप ही प्रिय है, नंदी ही प्रिय है, बिच्छू ही प्रिय है। अउ वो मन खुश है भगवान शंकर के संग में रही के। भगवान शंकर के सानिध्य पाके ओमन सब योनि, बिच्छू योनि भी खुश है, सर्प योनि भी खुश है, बैल योनि भी खुश है, जतेक श्रृंगार है। मयूर कार्तिकेय महाराज के सवारी, बघवा हर माता पार्वती के, मुसवा हर गणेश जी महाराज के, जेला 11 दिन ले बहुत सुंदर पूजा करिस सब। ओकर परिवार में जेन सामंजस्य है, वो हमर तोर परिवार में नहीं है। एक एक खूंटा में बइला अउ बघवा ल बंधाए कथे। मयूर के अउ सर्प के नहीं जमे। भगवान शंकर के घेंच में सर्प लगे है, लपटाए है। कार्तिकेय महाराज मयूर में बैठे हैं, एक दूसर के नहीं जमे सर्प मयूर के। काबर, जोन डिक्शनरी चैनल कौन से गा, डिस्कवरी है ना, मयूर ह सर्प ला भक्षण करथे। नीलकंठ कीरा भखे, नीलकंठ ह कीड़ा ल खाथे। अब ओकर चिन्हा दे कथे भाई भगवान राम ह, नीलकंठ कीरा भखे मुखे विराजे राम, करनी में कुछ भी रहे है दर्शन से काम। ते जेन हर जे योनि में जन्म ले हे, केवल केवल भगवान के भक्ति की ओर लगे रहे। तजौ न तन निज इच्छा मरना, तब बिनु वेद भजन नहीं बरना। प्रथम मोहि मोहि बहुत बिगोवा, राम विमुख सुख कबहु न सोवा। भगवान राम के विमुख होके मैं कभू नहीं सोए हूं। मोला जो भटकाव रहिस, ओकर से ठहराव नहीं मिलत रहिस। अउ मिलिस कब? जब भगवान राम के भक्ति मिलिस तब। ये भक्त है जेन कथा सुनावत है कि आप कैसे काग भुसुंडी, काग योनि ला कैसे पायो। गरुड़ जी महाराज जेन महाज्ञानी है, भगवान के तीर में रहइया है, ओला लगिस होही कि मैं छोटे आदमी कर कथा सुने बर आ गया का, जबकि बीमार है। संशय सर्प मोहि ग्रसेउ मोहि ताता। संशय सर्प। तो इलाज करवाए बर आहे तो डॉक्टर ला कभू छोटे अउ बड़े नहीं जानना चाहिए। हमन ब्राह्मण देवता ला चाहे उम्र में छोटे राहे चाहे बड़े राहे, बंदौ प्रथम महिषासुर चरना, मोह जनित संशय सब हरना। हमर मन के संस्कार। तो जेन हर जेन योनि में जन्म लेके आहे, बाली घलो किहिस कि महाराज मैं जेन योनि में जन्म लेके आऊं, मैं आपके भक्ति ही पाऊं। अवधपुर वासी मन हर जेन दुख पाए हे, अवधपुर वासी मन यही आशा लगाए रहिस कि भगवान आप 14 साल के वनवास ले आहू, अउ आए से पहली हमर मन के अगर देहावसान होगे तो हमन जे योनि में जन्म लेके आन, आपके भक्ति ही मिले। ये आसरा हम सब चाहत हन कि केवल केवल हम सब ला मनुष्य योनि अउ मिले, लेकिन कोई जरूरी नहीं है। जीवन चक्र है, अगर एक में अटक जही, अभी वर्तमान स्थिति में ये टावर और रेडिएशन के कारण जेन गिद्ध रहिस हे, गिद्ध प्रजाति जेन मांस ल नोच के खाने वाला, वो समाप्त हो गए हे। 2.0 देखे हो आप सब ह। काबर फिल्म देखना है तो ज्ञान के दृष्टि से देखो तो ज्ञान मिलही, और मनोरंजन के दृष्टि से देखो तो मनोरंजन मिलही। मतलब जाकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति तिन देखे तैसी। जेकर जैसे भावना है, अगर ओमे कुछ नया चीज देखे के, सुने के, समझे के भाव से देखबो तो ज्ञान मिलही, और नहीं तो फिर बस आगे स्लाइड करते जाओ। तो रेडिएशन के कारण मांस नोच के खाने वाला जेन जीवन चक्र है, पर्यावरण के जेन सर्कल है, ओमे से मांस नोच के खाने वाला मन समाप्त हो गए, बचे हे सड़ाने वाला, गलाने वाला जेन बाकी मन हवे ते मन। तो एक झन कोई कट गए, जइसे नियम के तहत किसान किसानी करथे, पहिली सुक्खा म हल चलाही, दूसरइया में बीजा छीत के फेर हल चलाही, ओकर बाद बन मत आए के थोड़ा बहुत कुछ साथी वाथी सींचही। एके बार रिपीट अग्नि ला नहीं छीते। नेम, मतलब जइसे परंपरा हे वइसे परंपरागत। तो परंपरागत से अगर कोई भटक गे, धान छीतेस बिहान दिन दू तीन बोरा यूरिया ल छीतत हस, त नहीं बने। तो जेन हर जेन योनि में पाट कीट ते होई तही पाटंबर रुचिर, कृमि पालई सब कोई परम अपावन प्राण सम। कीड़ा ल पालथे कतनो झन ह, मिट्ठू ल तो पालने वाला कतको हे। काबर? सुक दास और लक्ष्मी पापी के गृह होय। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ होय। ये संत समागम हरि कथा ये दुर्लभ हे, हर जगह नहीं होय, रस्ता चलत नहीं होय। लेकिन मिट्ठू हर घर पाले जा सकथे, नौकर सब झन लगा सकथे, लक्ष्मी सब घर रही सकथे, लेकिन भक्ति सबो घर रही कबे त मुश्किल हे। अतक बड़ गांव निजदा हे, केवल इही चौक में ही रामायण होथे। बहुत सुंदर चौक हे, गांधी चौक हे, ये गांधी ग्राम कहलाथे। पांव परंव अइसन माटी के जेन अइसन उद्भृत मूर्धन्य कलाकार ला ये माटी पैदा करिस। जननी जन्मभूमि, जननी हर, जन्मभूमि हर स्वर्ग के समान हे। अयोध्या के वर्णन में आथे कि अष्ट चक्रे नव द्वारे देवा नाम पुर्योध्या। ये शरीर ला लंका भी बना सकथन, ये शरीर ला अयोध्या भी बना सकथन। जी, जी। यथामति अनुसार रखे के प्रयास में हास्य विधा होय, मतलब मैं सीखेच नहीं हूँ हास्य विधा, प्रयास करे हूँ मानस के प्रसंग ला रखे के। आप सब ला पुनः एक बार प्रणाम करत बोल सियापति रामचंद्र की जय। चलिए, बहुत ही सुंदर भाव के साथ हमारे पिंटू पटेल जी का व्याख्यान माला हमने सुना। इनके सम्मान में एक बार जोरदार ताली बजाकर सम्मान करेंगे, जोरदार ताली। जिस तरह हिमालय को कभी हिलाया नहीं जा सकता, जिस तरह सागर को कभी सुखाया नहीं जा सकता, जिस तरह तारे को धरती